पूर्णमल के फांसी के आदेश राजा सलेभान जी कर देते हैं, तो उसकी राणी इंछरा दे, पूर्णमल की माँ, राजा के सामने अरदास करती कि महाराज, ये लड़का बेकसूर है, इसको आप छोड़ दीजिए। न्यू बोल्या, राणी, तन्नै नहीं पता है, हम यहाँ के मालिक हैं, राजा हैं, हम सही फैसला नहीं करेंगे तो लोग कहेंगे कि इनके घर में और काम हो रहा। तो राणी को समझाता है। और एक बात में क्या कहता है, कौन है के घड़े? अरे विजय, घड़े नहीं है क्या? और ले आओ। किधर दूर लको रखे हैं के? अरे बस रे राणी मेरे हुकम की। तू मत ना देर कर। अरे डूबेंगे माँ बाप खोट पे जो सत की मेर करे। बस रे राणी मेरे हुकम की मत ना देर करे। डूबेंगे माँ बाप खोट पे सत की मेर करे। बस रे राणी मेरे हुकम की मत ना देर करे। डूबेंगे माँ बाप खोट पे सत की मेर करे। पहली कली में राणी को समझाता के राणी, तू तै पुत्र मोह में फंस रही है, ये जती नहीं है। 12 साल यो भोरे में रहा, बाहर लिकड़ते हैं लोग लुगाई जती कहा करते, इसने औरत देखी, यो न्यू झपट्या जैसे तीतर पे बाज होया जाग रे। यो किसका जती होया? इज्जत का नाश कर दिया। और के समझाया भला? ओए 12 साल, 12 साल रह्या भोरे में, सीख्या ज्ञान समाज। बाहर लिकड़ते न्यू झपट्या जणू तीतर पै बाज। तेरी मेरी शान कै राणी दाग ला दिया आज। जै मेर में फंस के करूं फैसला के राज्यां का राज। मेर में फंस के अरे छोड़ूं ना हरगाज म्हारी, छोड़ूं ना हर गाज म्हारी इज्जत का ढेर करे। डूबेंगे माँ बाप कोट में सतमी मेहर करे। एर करके दया छोड़ दूं सुत नै, यो मोटा साळा सै। ओ तेरी या बिना जती की परीक्षा कौन करण आळा सै? करके दया ओए माँ कह के जो इज्जत कर दे, कौन किसे का गल काटे? राणी कहे बेइज्जती कर गया है, ईब मेरी स्यामी नाटे। ओए तेरी या रूप देख के नै कोई जती पुरुष जलन डांटे। परखे बिना खरे खोटे की किसने मालूम पाटे? ओए ताळी बिना पता ना चलता, यो किस ढंग का ताळा सै। तेरी या बिना जती की परीक्षा कौन करने आळा सै? ये कहा कि राणी नूणादे सारी की सारी बात झूठ थोड़ी कहती होगी, कहीं न कहीं तो खोट है। खामखा निरी झूठ थोड़ी बोले थी वो। अर यो नहीं सुधरेगा, कौन कौन चीज बताई पंडित जी ने, वो नहीं सुधरती, कैसे भला? इसी बेहूदी, इसी बेहूदी ना नूणादे, जो सहम बोल दे दूत, यो शेर का बच्चा लड़्या खड़्या हो के नै मजबूत। गामड़ गां का बाछड़ू अर कलियारी का पूत, तन मन वचन तै ना रह उजले एक लोगड़ी का सूत। तन मन वचन तै। जैसे आम अंत सहतूत खटाई, आम अंत सहतूत खटाई, यो खाटा बेर करे। ओए था सुखदेव व्यास का लड़का जो जनक के घरां गया था, सेवा में 10-20 नार पर फंद में नहीं फया था। ओ सात गलीचे तोसक तकिए रहते जती रहा था। जनक नै आके 6 महीने में वो योगी पुरुष कहा था। फिर सबनै कह्या ठीक सै साधन, सबनै कह्या ठीक सै, यो खुद देख्या बाळा सै। दरिया कौन करने आळा सै? न्यू बोल्या, राणी, हम देश के फैसले करां हां, जब म्हारे घर सौं ही बात आई, मैं पुत्र की मेर ले लूं। यो तो काम हो गया। पेड़ नै माली ए काटेगा तो फिर बाग क्यूकर होगा? म्हारे ऊपर बात आई तो मैं पुत्र की मेर ले लूं, कत्ल की टाल नहीं करूंगा। यो एक नंबर का जार है। क्या कहा पंडित जी ने भला? तेरे जती जार की, जती जार की चाल परी, मन्नै खुद देखी भाली। कत्ल करण की टाल करूँ ना, ना बकता गाली। के थूकै संसार बात जै हांसियां में टाली। क्यूकर हो जा बाग पेड़ नै जै खुद काटै माली। अरे तेरे भाग में हो बेटे आली, तेरे भाग में हो बेटे आली, ईश्वर फेर करे डूबेंगे, मेर करे। अपने ओए भोरे बीच संभाला करते जितने लोग लुगाई, 360 नेवगिया लिए लेके ब्याह सगाई। ओए योगी और जती बता के झूठी करें बड़ाई। कोड करी जब डूबण लाग्या मौसी बहू बणाई। बुगला भगती आस की करता, बुगला भगती आस की, कह शादी का टाला सै दरिया बिना। आखिरी कली में कहा के राणी, तू राम के नाम की माला रट। अरे भाई जल्लादो, ले जाओ, कदे इसका गोरा गोरा गात देख के तमने दया आ जा। तमने जो अपना काम करना है, अपनी तेग उठाओ। और क्या कहा भला? अर मत ना करियो, मत ना करियो दया देख के या काया कंचन की। उठो जल्लादो, लो पकड़े हाथ में जो तेग थारे रन की। राणी रे तन्ने जाण नहीं सै इस मूर्खपन की। तू लगा समाधि, बैठ भजन में, झाल मिटे तन की। लगा समाधि। और लख्मीचंद ज्ञान के धन की, लख्मीचंद ज्ञान के धन की न्यू रोज बखेर करे। डूबेंगे माँ बाप सत की मेर करे। बस रे राणी। चोरी जारी ठग बदमाशी कुल का नाश करा दे। इसे पूत का अपनी स्यामी न्यू चौड़े शीश धरा दे। ए रे झूठी करे बड़ाई जगत में, साधुपणा जरा दे। जती पुरुष तै ओ सै भाई जिसने बीर सरा दे। लख्मीचंद बड़ी मुश्किल मिलता, लख्मीचंद बड़ी मुश्किल मिलता, जो समदर्शी पाला सै, दरिया बिना।